का नाम हे? हाँ, बता दे संगवारी मन ला। बड़ घाम से बोल जी, बड़ घाम से। बड़ घाम लगत तेकर पाए। कितना टाइम के गे रहे हो? सुबह 4 बजे का। 4 बजे। 4 बजे गे रिहिस संगवारी हो दे। 11 बजे। 11 बज गे हे दे। त कइसे लगत गा फर्स्ट दिन गे रहे त? धूपे धूप। बढ़िया। बड़ लेट हो गे ना? हाँ। इस साल तो। और आपके का नाम हे गा? प्रसादी राम। कइसे लगत हे गा? हाँ, सब बढ़िया लगत हे गा, मजे मजे में चलत हे भाई, हमर मन के कार्यक्रम ह। हाँ। नवरात्रि के शुभ अवसर पे हमन ला अच्छा लगत हे, सेवक बन के गे ना मन ह। हाँ। माता जी लावत हन। टाइम तो हो गे हमर मन कर। हाँ। लेकिन अब थोड़ा सा इंतजार हो, बचे हे जाए बर। फिर हमन जगह में पहुंच जाबो। सेवक मन के खर्चा नहीं मिला। ये दे और सियान मन ह बैठे सामने के सेवा पार्टी वाला भाई मन ह। तो आपके का नाम हे गा? तेज राम। पहाड़ी में बैठा हूँ, देखो रे। फर्स्ट दिन हरे नवरात्रि के, आज दुर्गा माता ला लाय गे रहे मूर्ति ला, हाँ। कइसे लगत हे? ठीक लगत हे।